जब सुने के होई भोजपुरी गाना बस बजे के चाही गाना। घाटा में परनी बियाह के उतार पोसले बापिया रे दूध गो कबूतर का कहिए सखी। हाँ घाटा में परनी बियाह के उतार पोसले बापिया रे दूध गो कबूतर दाना चरावे धके साड़ी के पलेट पर चिरैया के चोट से खरोच लागल पेट पर चिरैया के चोट से खरोच लागल पेट पर। अगुआ बतैल से टाप हटे रेलिया के ओइनी तो देखनी धंधा कोइले बाबा हेलिया के का कहिए सखी बड़ी दिक्कत में हो गइल। अगुआ बतैल से टाप हटे रेलिया के ओइनी तो देखनी धंधा कोइले बाबा हेलिया के सस्ता के सौदा भेटाइल महंगा रेट पर चिरैया के चोच से खरोच लागल पेट पर चिरैया के चोच से खरोच लागल पेट पर माई। खलिया फोकास बकवास में हम बझनी हो प्रेमी परमोध के हम चाल ना समझनी हो। ए सखी खलिया फोकास बकवास में हम बझनी हो संतोष रंजीत के हम चाल ना समझनी हो। कहले सुधाकर रहे गार्ड उनका गेट पर चिरैया के चोट से खरोच लागल पेट पर चिरैया के चोट से खरोच लागल पेट पर दैया रे दैया।